बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आवां उस्ताद अब्दुल गफ़ार तहां ॾिसी रहा मुझो यूट्यूब चैनल। दोस्तों एक नए वीडियो सां गॾु तहां जी ख़िदमत में। दोस्तों अॼु सबक़ 31 पढ़ंदासीं दर्जे 7 मां, जंहिंजो उनवान आहे पाकिस्तान जी तहरीक में औरतन जो हिस्सो। तहां दोस्तनि खे गुज़ारिश आहे जेकॾहिं चैनल ते नवां आहियो चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक शेयर ऐं पंहिंजी क़ीमती राय खां ज़रूरु आगाह कंदा। हलूं था सबक़ खे पढ़ण जे तरफ़। सबक़ 31 पाकिस्तान जी तहरीक में औरतन जो हिस्सो। तारीख़ शाहिद आहे त जंहिं क़ौम जी औरतन मुल्की मामलनि ऐं मसइलनि में मर्दनि सां गॾिजी कमु कयो आहे, उन्हीअ क़ौम आज़ादीअ सां ज़िंदगी गुज़ारी आहे। कायदे आज़म मोहम्मद अली जनाह रहमतुल्लाह अलैह जॾहिं मुस्लिम लीग जो सदर थियो त हुन महसूसु कयो त तहरीके पाकिस्तान जे लाइ कमु करण वारनि औरतनि जो तइदादु घणो घटि आहे। उन्हीअ करे कायदे आज़म रहमतुल्लाह अलैह 1937 ईस्वीअ में ऑल इंडिया मुस्लिम लीग जी लखनऊ वारी इजलास में तक़रीर कंदे फरमायो त आऊं हर मर्द, औरत ऐं ॿार खे तलक़ीन करियां थो त उहे सभु मुस्लिम लीग जे झंडे हेठि अची पाण खे मुनज़्ज़म कनि ऐं पंहिंजनि सिफ़नि में इतिहाद पैदा कनि। उन्हीअ ॻाल्हि जो अमली नमूनो पेश करण लाइ कायदे आज़म सियासी मामलनि में पंहिंजीअ भेण मोहतरमा फ़ातिमा जिन्नाह खे हमेशा पाण सां गॾु रखियो। मोहतरमा फ़ातिमा जिन्नाह पाकिस्तान जी तहरीक आज़ादीअ दौरान पंहिंजे किरदार ऐं अमल सां उहो साबित करे ॾेखारियो त जेकॾहिं औरतूं बि पंहिंजूं क़ौमी ज़िमेवारियूं पूरी करण लाइ कमु कनि त पोइ क़ौम हर क़िस्म जी हालतुनि ऐं मुश्किलातुनि जो मुक़ाबिलो करे सघे थी। पाकिस्तान जी तहरीक में मर्दनि सां गॾु औरतनि बि भरपूर हिस्सो वरितो। जिते मौलाना मोहम्मद अलीअ ऐं शौकत अलीअ अॻिते विख वधाई, उते संदनि मानाइती माउ बी अम्मा बि भरपूर हिस्सो वरितो। जितां बि आज़ादीअ लाइ आवाज़ उथारियो थिए वियो त उते मर्दनि सां गॾु औरतूं बि उन जिदोजहद में शामिल रहियूं। बंगाल खां वठी कश्मीर ताईं आज़ादीअ जा परवाना पतंगनि वारो पह करे विढ़ंदा रहिया। ऑल इंडिया कांग्रेस नाले सियासी जमायत हुकूमत बरतानिया खां आज़ादीअ जी घुर कई। अॻिते हली ऑल इंडिया मुस्लिम लीग वजूद में आई। उन जी शुरूआत 1906 ईस्वीअ खां थी। अॻिते हली उन जी वाग हिकु नौजवान वकील मोहम्मद अली जनाह जे हथ में आई। उन जमायत में ॿिया बि केतिराई नाले वारा मुसलमान अॻुवाण शामिल हुआ। हुन जमायत में मर्दनि सां गॾु औरतनि जी बि तनज़ीम साज़ी कई वई, जंहिंमें सिंध मां बेगम शाहनवाज़, बेगम तसद्दुक़ हुसैन, फ़ातिमा बेगम, बेगम वक़ारुन्निसा, बंगाल मां बेगम अख्तर सुलेमान, दहलीअ मां बेगम शाइस्ता इकरामुल्ला, बेगम इक़बाल हसन मलिक, अंजुमन आरा बेगम, बेगम नूरुल सबाह, बेगम कैसर अनवर अली, मद्रास मां बेगम हाफ़िज़, मुंबई मां मिस फ़ातिमा जिन्नाह ऐं ॿियूं शामिल थियूं। औरतनि जी सब कमेटीअ आज़ादीअ जे पैगाम खे घर घर पहुचाइण लाइ ॻोठनि ऐं
शहरनि जा दौरा करे औरतुनि खे आज़ादीअ जी तहरीक में शामिल करण लाइ तयारु कयो। गॾियल कोशिशनि रंग लातो ऐं बेगम नुसरत अब्दुल्ला हारून खे ऑल इंडिया वोमेन मुस्लिम लीग जो सदर नामज़द कयो वियो, जंहिं पूरे मुल्क जो दौरो करे औरतुनि खे मुनज़िम कयो। सन 1943 ईस्वी दिल्ली में मुस्लिम लीग जे सालियाने इजलास दिल्लीअ में हिकु करारदाद वसीले बेगम अनवर हिदायतुल्लाह, बेगम नुसरत अब्दुल्ला हारून ऐं बेगम जी अलाना खे ऑल इंडिया मुस्लिम लीग जी औरतुनि वारीअ सब कमेटीअ ते मेंबर मुक़ररु कयो वियो। मुस्लिम लीग जी औरतुनि वारी कमेटीअ जी मेंबर औरतुनि पूरे मुल्क जी औरतुनि खे न फ़क़ति सुजाॻीअ जो सॾु ॾिनो, पर नेशनल गार्ड तंज़ीम जूं हज़ारनि जी तइदाद में औरतूं बि मेंबर थी मर्दनि सां गॾु आज़ादीअ जी जिदोजहद में शरीक रहियूं। यादि रहे त पंजाब सेक्रेटरीट ते क़ौमी झंडो चाढ़ण जो कारनामो पिणु सिंध जी बहादुर औरत लेडी सुग़रा हिदायतुल्लाह जो ई आहे। अहिड़ीअ रीति मर्दनि सां गॾु औरतुनि जी भरपूर सहकार ऐं अमली जिदोजहद जे नतीजे में 14 अगस्त 1947 ईस्वीअ ते आज़ाद वतन जी सूरत में पाकिस्तान वजूद में आयो, जिते अॼु असीं हिकु आज़ाद ऐं ख़ुदमुख़्तियार क़ौम जी हैसियत सां रहूं पिया।